लाइव टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन संग प्रकाश। खबर छत्तीसा मा बात करबो बलौदा बाजार जिला के। बलौदा बाजार जिला के खमरिया के आश्रित गांव गोपालपुर के सड़क सीधा खपरीडीह पहुंचथे, जेकर दूरी गोपालपुर ले लगभग 12 से 13 किलोमीटर हवय। ये रोड मा गोपालपुर क्षेत्र सहित सरायपाली क्षेत्र के लोगन के भी आना जाना लगे रहिथे। ये सड़क मा शासकीय स्वास्थ्य केंद्र अउ विद्युत सब डिवीजन अउ स्कूल हवय, जेकर चलते रोड मा रोज हजारों के संख्या मा लोगन के आना जाना लगे रहिथे। एक बार फिर प्रधानमंत्री सड़क योजना के तहत निर्माण करे गए सड़क पाछू सरकार के पोल खोलत नजर आवत हे। ये सड़क अतका जर्जर हो चुके हे कि सड़क कम गड्ढा ज्यादा नजर आवत हे। ग्रामीण मन के शिकायत के बाद भी सड़क ला दुरुस्त करे बर ध्यान आकर्षित नइ करे जावत हे, जेकर चलते आए दिन ये सड़क मा छोटे बड़े दुर्घटना होत रहिथे। अब देखे वाला बात ये होही कि खबर दिखाए जाए के बाद शासन प्रशासन ये मामला ला कतका गंभीरता से लेथे अउ कब तक सड़क समस्या के निराकरण कर पाथे। ये रोड के चलते हमको स्कूल जाने में बहुत दिक्कत होती है। मैं खमरिया स्कूल में 11वीं का छात्र हूँ और ये रोड में जब हम स्कूल जाते हैं तो ऐसे गड्ढे में गिर भी जाते हैं, जिससे हमारी घटना, ये चोट भी लगती है और अनेक सारी समस्याएं हैं। ये मार्ग से आपका स्कूल जुड़ा है, शासकीय हॉस्पिटल जुड़ा है। सबसे बहुत ज़्यादा समस्या है, रोड है पूरा जो 1 किलोमीटर के दायरे में, गोपालपुर से खमरिया, हाँ। जो 1 किलोमीटर दूरी है, 1 किलोमीटर में चार ठो जो मेन संस्थान है, जो प्राथमिक स्वास्थ्य केंद्र गोपालपुर 500 मीटर के दूरी में, उसके बाद 1 किलोमीटर के दायरे में डीएवी पब्लिक स्कूल है, हायर सेकेंडरी स्कूल गवर्नमेंट खमरिया और नेविदिरा हाई स्कूल, जिसमें प्रतिदिन 2000 बच्चे का आवागमन है, जिसमें बच्चे गिर जाते हैं। खमरीडीह कम से कम 12 किलोमीटर है, 12 किलोमीटर में कम से कम तो 12,000 गड्ढा है। माने ऐसे प्रतीत होत है कि रोड ऊपर गड्ढा है या गड्ढा के ऊपर। एकर शिकायत मैं ह भाजपा गवर्नमेंट रहिस के समय सनम जांगड़े और मुख्यमंत्री रमन सिंह ओकर मेर करे रहे। ओकर बाद कांग्रेस गवर्नमेंट रहिस त माननीय चंद्रदेव राय मेर भी करे रहे। एकर पहले जो कलेक्टर रहिस हे, माने दो कलेक्टर मेर करे रहे, अभी जो वर्तमान कलेक्टर, एकर पूर्व कलेक्टर मेर, ओकर बावजूद भी कोई रोड के प्रति एमन सुध नहीं लीन, न जानकारी नहीं लीन, न जांच नहीं करवाई, न किसी प्रकार के मरम्मत नहीं करवाई। छोटे से ब्रेक बर इहाँ रुकथन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।